बेमेतरा जिला म किसान मन ह गांव म लगातार बिजली गोल होए के विरोध म कलेक्टर ल दीन हवे ज्ञापन। अति कलेक्टर ह एक हफ्ता के अंदर म बिजली आपूर्ति ल सामान्य करे के दे हवे आश्वासन। बेमेतरा जिला के किसान मन ग्रामीण क्षेत्र में लगातार बिजली आपूर्ति में बाधा पहुंचे के विरोध में आज कलेक्टर कार्यालय के सामने चक्का जाम करके विरोध प्रदर्शन करिन। किसान मन के आरोप रहिस हे कि ग्रामीण क्षेत्र में जानबूझ के लगातार बिजली के आपूर्ति ला बाधित करे जात हे। एखर से ओमन के रबी फसल के कामकाज, सिंचाई व्यवस्था भी बुरी तरह से प्रभावित होवत हे। इस संबंध में कलेक्टर रणवीर शर्मा ह बताइन कि किसान मन के मांग ऊपर विचार करके अवइया 7 दिन में ही बिजली आपूर्ति ला सामान्य रूप से बहाल करे के प्रयास करे जाही। बिजली को लेके किसान आज मेरे पास आए थे और उन्होंने अपनी समस्याओं से मुझे अवगत करवाया और जो एग्जीक्यूटिव इंजीनियर बिजली विभाग के हैं, उनको भी मैंने बुलवाया था और एक सप्ताह में जो व्यवस्था है, उसको दुरुस्त करने के लिए एग्जीक्यूटिव इंजीनियर बिजली विभाग को निर्देशित किया है मैंने और किसानों को भी समझाइश दी है कि जल का सदुपयोग करें। किसान मन के कहना रहिस हे कि यदि एक हफ्ता के भीतर उनकर समस्या के हल नहीं होही, तो ओमन उग्र आंदोलन करे बर मजबूर हो जाही। ब्यूरो रिपोर्ट, उत्तराखंड न्यूज़।